ಛತ್ತೀಸ್ಗಢ, ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಮತ್ತು ಆಂಧ್ರಪ್ರದೇಶದ ರಾಜ್ಯದ ಸ್ಥಾಪನಾ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನ ರಾಜ್ಯಪಾಲ ರಮೇಶ್ ಬೈಸ್ ಅವರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜಭವನದಲ್ಲಿ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ರಾಜ್ಯ ಕಲೆ, ಸಾಹಿತ್ಯ, ಸಂಸ್ಕೃತಿಯ ಬಗ್ಗೆ ಅವರು ಮೆಚ್ಚುಗೆಯ ಮಾತುಗಳನ್ನಾಡಿದರು. ಭಾರತ ಸರ್ಕಾರದ ಏಕ್ ಭಾರತ್ ಶ್ರೇಷ್ಠ ಭಾರತ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಇದನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿತ್ತು. ಛತ್ತೀಸ್ಗಢದ ಜಾನಪದ ಗೀತೆಗಳು ಮತ್ತು ನೃತ್ಯ, ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ಕಲಾವಿದರಿಂದ ಕಬೀರ್ ಗಾಯನ್, ಮಾಳವ ಶೈಲಿ ಮತ್ತು ನದಿಯಾ ಕೂಚಿಪುಡಿ ನೃತ್ಯವನ್ನು ಒಳಗೊಂಡ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಲಾಯಿತು. ಇದೇ ವೇಳೆ ರಾಜ್ಯಪಾಲರು ಖ್ಯಾತ ತೆಲುಗು ಚಲನಚಿತ್ರ ನಟ ಸುಮನ್ ತಲ್ವಾರ್, ಚಿತ್ರೋತ್ಪಲ ಲೋಕಕಲಾ ಪರಿಷತ್ತಿನ ನಿರ್ದೇಶಕ ರಾಕೇಶ್ ತಿವಾರಿ, ತೆಲುಗು ಕಲಾ ಸಮಿತಿಯ ಎಂಕೆ ರೆಡ್ಡಿ ಮತ್ತು ಕೂಚಿಪುಡಿ ನೃತ್ಯಗಾರ್ತಿ ನದಿಯಾ ಅವರನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸಿದರು. ಸುಮನ್ ತಲ್ವಾರ್ ಅವರ ಚಿತ್ರನಟನೆ ಬಗ್ಗೆ ಮೆಚ್ಚುಗೆಯ ಮಾತುಗಳನ್ನು ರಾಜ್ಯಪಾಲರು ಆಡಿದರು. ರಾಜ್ಯಪಾಲರ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ವಿಪಿನ್ ಕುಮಾರ್ ಸಕ್ಸೇನಾ, ರಾಜ್ಯಪಾಲರ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಶ್ವೇತಾ ಸಿಂಘಾಲ್, ಛತ್ತೀಸ್ಗಢ, ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಮತ್ತು ಆಂಧ್ರಪ್ರದೇಶದ ಕಲಾವಿದರು ಮತ್ತು ಆಹ್ವಾನಿತರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. श्री सुमन तलवार जी जो जाने माने हमारे एक्टर हैं और इनके बारे में मैं क्या कहूं कि 700 फिल्मों में इन्होंने काम किया और एक फिल्म में जब इन्होंने भगवान तिरुपति का रोल किया उस समय आंध्र प्रदेश के हर व्यक्ति सुमन जी की फोटो को ही बालाजी मानने लगे। आज हमारे बीच में सुमन जी का मैं राजभवन में हार्दिक स्वागत करता हूं। इस कार्यक्रम में आमंत्रित भाइयों और बहनों, सबसे पहले मैं आप सभी का महाराष्ट्र राजभवन में हार्दिक स्वागत करता हूं। किले आज भी मौजूद है, यही वजह है कि हर साल बड़ी संख्या में देश भर से टूरिस्ट मध्य प्रदेश में ऐतिहासिक रास्तों को देखने के लिए पहुंचते हैं। आंध्र प्रदेश की सांस्कृतिक धरोहर के बारे में क्या कहना है? आंध्र प्रदेश अपने त्योहार, नृत्य, संगीत, कला, उद्योग, हस्तकला, वास्तुकला की मानव राजधानी है। यह भगवान तिरुपति बालाजी का पवित्र स्थान है। आज हम इन राज्यों की विविध संस्कृतियों, भाषाओं, इतिहास और विरासत का उत्सव मना रहे हैं। संगीत एक ऐसा साधन है कि हम बोली को भला न समझें, लेकिन वाद्यों में जब हाथ थिरकता है तो कोई भी अपने पैर को थिरकने में नहीं रोक सकता। भाषा कोई भी हो, लेकिन संगीत एक ऐसा है जिसका न कोई जात है, न पात है, न धर्म है। संगीत को कोई बांध नहीं सकता। यह खुले हवा के रूप में आता है और हमारे शरीर में समा जाता है। हम संगीत के समय, नृत्य के समय उसमें रम जाते हैं। यही इस कार्यक्रम का महत्व है।